हुजूर अलैहिस्सलाम चले गए हुदैबिया में। 1400-1500 सहाबा से खुद नबी करीम ने फरमाया इहराम बांधो भाई, उम्रा करेंगे। यहाँ किसी आदमी का वैसे थोड़ा लेट हो जाए उम्रा तो लोग पूछते आप गए नहीं, खैरियत तो है। तो नबी करीम 1400-1500 लोगों को लेकर गए और जब मकाम हुदैबिया पर पहुंचे तो कुफार ने रोक लिया। उन्होंने कहा हम नहीं जाने देंगे आपको। वहाँ सुलह लिखी गई, शराइत तय हुई। उनमें एक शर्त ये थी कि इस साल आप वापस जाएंगे, अगले साल आएंगे, बंधे हुए इहराम खोलेंगे। कौन? जो काबे के मालिक और वारिस हैं, खुद नबी पाक अलैहिस्सलाम। आप वापस जाएं। हुजूर ने शर्त मान ली। फिर शर्त उन्होंने रख दी एक नई, कहा जो बंदा मुसलमान मक्के से मदीने जाएगा, मदीने वाले पनाह नहीं देंगे, वापस भेज देंगे। तो मदीने का शख्स मक्के गया तो मक्के वाले वापस नहीं भेजेंगे। शर्त बराबर की नहीं, पर हुजूर ने फरमाया मान लो, लिखो। बड़ा मुश्किल काम है इस तरह की बातें करना, ये तो तब के सुलह हो रही है। अब एक और शर्त, जब शर्तें लिखी जा रही थी तो एक और शर्त, हजरत मौला अली शेर खुदा मौला कायनात रदी अल्लाह ताला अन्हु के हाथ में कलम था, वो लिख रहे थे। जब शर्तें लिखने लगे तो उन्होंने लिखा मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम और कुरैश मक्का के माबैन मुआहिदा। उस पर भी कुफार बोले, उन्होंने कहा ये भी हमें कबूल नहीं, आप मोहम्मद इब्न अब्दुल्ला लिखे, मोहम्मद रसूलुल्लाह नहीं, मोहम्मद इब्न अब्दुल्ला लिखे। यही तो हमारा आपसे मसला है माज़अल्लाह। अगर हम आपको रसूलुल्लाह मान जाए तो लाई किस बात की? आप काटिए। हुजूर का हुक्म मानना बड़ा ज़रूरी है। नबी पाक ने फरमाया हज़रत अली से ये रसूलुल्लाह काट दो। मौला अली कलम छोड़ के पीछे खड़े हो गए। फिर फरमाया इसे काट दो। फिर पीछे खड़े हो, काट दो। शेर थे, शेर और दलेर लोगों की आंखों में आंसू कम आते हैं। तीसरी दफा करीम ने फरमाया मैंने कहा है काट दो, हाथ बांध लिए, कहा हुजूर नहीं काटना था। गुलाम फरीदा मैं सारी तेरी तेनू अजे यकीन नहीं आया, काट दो इसको। मौला कायनात ने, अब हुजूर ने ये नहीं फरमाया लिखना आता है तो काटना क्यों नहीं आता, ये नहीं फरमाया। हुजूर नहीं काटा जाता, फरमाया चल फिर इस तरह कर, तो पीछे हट। अल्लाह के महबूब ने खुद वहां से रसूलुल्लाह काट के मोहम्मद इब्न, इतनी सख्त शर्तें, इतनी सख्त शर्तें। और फिर हुजूर ने अभी शर्त तय ही की थी कि जो मक्का मुकरमा से आएगा हम उसे पनाह नहीं देंगे। अभी शर्त तय हुई थी, लिखी नहीं थी कि हजरत अबू जंदल आ गए, पैरों में जंजीरें, हाथ बंधे हुए, रो के अर्ज की हुजूर मुझे ना छोड़ के जाइएगा, बड़ा मारते हैं, तकलीफ देते हैं। अभी बात हो ही रही थी कि फिर कुरैश में से लोग बोले कि आपने वादा किया नहीं लेके जाएंगे। उसी आलम में हुजूर ने वापस भेजा। इतनी कड़ी शर्तें। जब ये मुआहिदा तय हो गया, इहराम खोलने हैं, बड़ा मुश्किल काम है, 1 साल तक इंतजार करना है, वापस जाएंगे। यहूदी रहते हैं, मुनाफिक रहते हैं मदीने में, बातें करेंगे, सारी बातें पेश नजर थी। हजरत उमर जज्बा जिहाद से सरशार, सही बुखारी में मौजूद है, नबी करीम के हुजूर हाजिर हुए। अर्ज की हुजूर आप भी सच्चे, कुरान भी सच्चा, इस्लाम भी सच्चा, हम दब के सुलह क्यों कर रहे हैं? आप हमें इजाजत दें, निमट लेते हैं इनसे। नबी पाक अलैहिस्सलाम ने क्या फरमाया? फरमाया उमर मैं अल्लाह का रसूल हूँ, मैं मर्जी से फैसले नहीं करता, वही कहता हूँ जो मेरा रब हुक्म इरशाद फरमाता है। हजरत उमर अर्ज करने लगे या रसूलल्लाह आपने फरमाया नहीं था कि उम्रा करेंगे, इहराम बांधो। तो हुजूर फरमाने लगे कहा था उम्रा करेंगे, ये थोड़ी कहा था इसी साल ही करेंगे। करेंगे ना उम्रा, होगा उम्रा। हजरत फारूक आजम कहते हैं मैं हुजूर की बारगाह से निकल आया, लेकिन वो काफिरों ने नबी पाक को इन सख्त शराइत में मनाया था, तो मुझे जज्बा जिहाद, वलवला, दबदबा और मिजाज के अंदर वो जो बार बार मेरे चीज पैदा हो रही थी कि हम 313 थे तो इनके छक्के छुड़ा दिए, अब तो हम हजारों में हैं, करीम हुक्म तो करें। फरमाते मैं वहां से थोड़ा पीछे गया तो हजरत अबू बकर सिद्दीक मौजूद थे।
میں نے کہا ابو بکر حضور بھی سچے، وہی باتیں جو حضور سے کی تھی۔ ابو بکر صدیق نبی پاک بھی سچے، قرآن بھی سچا، اسلام بھی سچا، تو ہم دب کے صلح کیوں کریں؟ تو فرماتے ہیں کہ حضرت صدیق اکبر نے مجھے ایسے مزاج شناسہ ہیں نبی پاک کے، وہی جواب دیا جو حضور نے دیا تھا۔ کہنے لگے عمر تجھے تیری ماں روئے، وہ اللہ کے رسول ہیں، وہ مرضی سے فیصلہ نہیں کرتے، وہی فرماتے ہیں جو رب انہیں حکم ارشاد فرماتا ہے۔ وہی بات حضرت صدیق نے کر دی۔ ارشاد فرمانے لگے، میں نے فوراً پھر وہی جملہ دہرایا جو حضور کے سامنے۔ میں نے کہا ابو بکر کریم نے فرمایا نہیں تھا عمرہ کریں گے، احرام باندھو؟ تو حضرت صدیق اکبر کہنے لگے کہا تھا محبوب نے، فرمایا تھا، پر یہ تو نہیں نہ فرمایا تھا کہ اسی سال ہی کریں گے۔ حضرت سیدنا عمر فاروق فرماتے ہیں یہ بخاری میں موجود ہے، فرماتے میں پیچھے ہٹ گیا، تھوڑی دیر کے بعد جب میرا مزاج نارمل ہوا، طبیعت ٹھنڈی ہوئی، تو باقی تو باتیں میں نے سوچی تھی۔ میں سوچنے لگا ابو بکر صدیق کا ایمان کتنا طاقتور ہے، کتنا مضبوط ہے، کتنے شناس۔ ایک ہوتا ہے حکم، ایک ہوتی ہے مرضی۔ کچھ لوگ کہتے ہیں جی میں نے پوچھا تھا، حضرت صاحب نے مجھے کہا تھا آپ جائیں، یہ حکم ہے بھائی، مرضی بھی تو پوچھ، مرضی کیا ہے؟ چونکہ ہمارا دور دلیل کا ہے، دلیل دے دوں۔ ایک حکم ہوتا ہے، ایک رضا ہوتی ہے، ان میں فرق ہے۔ حضور نے فرمایا طلاق دینا جائز ہے، رضا نہیں اللہ کی، پسند نہیں اللہ کو، جائز ہے پر پسند فرق ہوتا ہے۔ ایک چیز یہ ہے کہ اس کی اجازت ہے، ایک یہ ہے کہ وہ پسند، ان میں فرق ہے۔ حضرت ابو بکر صدیق رضی اللہ تعالیٰ عنہ کا کمال یہ ہے کہ وہ نبی پاک کی رضا کو جان گئے تھے۔ انہیں حضور نے فرمایا نہیں تھا کہ بلال کو خرید کے لائیں، فرمایا نہیں، نبی پاک حکمن نہیں کہا، لیکن حضور سیدنا بلال کے لیے پریشان تھے، تو جناب صدیق بات سمجھ گئے اور جا کے کہا بلال خریدنے آیا ہوں۔ تو اس نے اپنے حساب سے بڑے مہنگے پیسے بتائے، تو آپ فرمانے لگے تو نے اپنی اوقات کے برابر ہی بات کی ہے، میں تو بہت کچھ لے کے آیا تھا۔ اس نے کہا تاجر آدمی ہو، تاجر بندے تو اس طرح کے کام نہیں کرتے۔ فرمایا تم ہمیں سمجھے نہیں نا ابھی تک، یہ جو مرضی کو سمجھ لینا ہے نا، رضا کو۔ میں آپ سے عرض کروں، میں دینی لوگوں سے بھی مجھے شکوہ رہتا ہے، دینی لوگ بھی کئی دفعہ 2 قدم پیچھے ہٹتے ہیں، اپنے کام کا مزہ نہیں لیتے، دفاعی محاذ پہ کھڑے ہو جاتے ہیں۔ نہیں جی نہیں، وہ تو بات آپ کی ٹھیک ہے، پر وہ میرا مطلب یہ ہے ان کو، بھئی آپ کچی باتیں کیوں کرتے ہیں؟ کس بات کا ڈر ہے؟ اگر آپ رسول پاک کی غلامی کا دعویٰ کرتے ہیں تو وہ سرے اشر بھی کریں گے۔ 2 قدم پیچھے ہٹنے کا کیا معنی؟ آپ فلاں جگہ، جی ہاں میرا بھی فلاں جگہ نسبت کا رشتہ، یہ کیا بات ہوئی؟ کچی باتیں کرتا ہے تو؟ اگر تیرا کسی جگہ نسبت کا رشتہ ہے تو کہہ میں غلام ہوں فلاں کا، اعلان کر۔ یہ کیا بات ہوئی؟ کمزور باتیں کرنا، اپنے کام کا لطف ہی نہ لینا اور پلپلا پڑ جانا، کمزور باتیں کرنا۔ ایک سرکاری نشست تھی، ایک دفعہ مجھے دعوت دے لی گئی، اس میں کچھ اور فکر کے لوگ بھی موجود تھے۔ تو ایک صاحب نے مجھے کہا کہ نظریاتی طور پر اب وقت آ نہیں گیا کہ کچھ چیزوں کو طے کر لیا جائے؟ اور میں نے کہا کسی کو گالی تو پہلے بھی نہیں دیتے، مزاج ہی نہیں ہے، برا تو پہلے بھی نہیں کہتے، اپنا کام کر رہے ہیں۔ نہیں اگر تھوڑی سی، میں نے کہا ایک بات بڑی پکی ہے، مضبوط ہے، ہم نے دعا مانگی ہے کہ ہماری آنے والی نسلوں میں بھی مالک وہ بچہ پیدا کرنا جو یا رسول اللہ کہنے والا۔ میں وہ سنی ہوں جمیل قادری مرنے کے بعد، میرا لاشا بھی کہے گا صلاۃ و نظریاتی کمزوری کوئی نہیں، کچی بات ہوگا قیامت۔ داتا صاحب جاتے ہیں تو میرے بھائی ہم ڈٹ کے جاتے ہیں، خواجہ اجمیر کے ہاں جاتے ہیں تو اللہ کے فضل سے ڈٹ کے جاتے ہیں، غوث اعظم جیلانی کو مرشد مانتے ہیں تو دعویٰ یہ ہے کہ خدا کے فضل سے ہم پر ہے سایہ غوث اعظم کا، اور ہمیں دونوں جہاں میں ہے سہارا غوث اعظم۔ کمزور نہیں، اپنی زندگی کو نظریاتی بنائیں، اپنی زندگی میں کچھ چیزوں کو طے کریں، اور اس رنگ میں نہ پوری طرح، یعنی کوئی دیکھ کے پوچھ لے آپ سے کہ آپ فلاں کے شاگرد ہیں، کوئی آپ کی بات سن کے پوچھ لے فلاں سے بیعت ہیں آپ کی شخصی، یعنی تیری تصویر میں وہ رنگ بھرے ہیں میں نے، لوگ دیکھیں گے تجھے
पर पहचानेंगे मुझे। इंसान की कैफियत हो, यानी उसका अंदाज हो, उसका तौर तरीका हो, लोगों को पता चले कि इसकी निस्बत किस जगह पे। कमज़ोर कच्ची बातें नहीं। ईसाई इस तरह करते थे कि उनके यहाँ जब कोई बच्चा पैदा होता ना, तो वो बच्चे को ना बर्तन में जर्द रंग पानी में डाल के ना तो बच्चे के ऊपर डालते। कहते अब ये ईसाई हो गया, हमने इसे जर्द रंग चढ़ा दिया। तो बाद लोगों ने ना मुसलमानों से पूछा, और मेरा ख्याल ये है कि इस तरह के सवालात अक्सर औरतें औरतों से करती हैं, तुम्हारा कौन सा रंग है? ईसाई रंग डालते थे अपने बच्चों को, जर्द रंग, अब ये पक्का ईसाई हो गया है। तो रब करीम ने फरमाया, इनसे कहो सिबगतल्लाह, हमने अल्लाह का रंग ओढ़ा है। ये कुरान मजीद की आयत जो मैंने तिलावत की, मुसलमान का रंग क्या है? सिबगतल्लाह, हमने अल्लाह का रंग लिया है। वमन अहसनु मिनल्लाहि सिबगा, और इनसे पूछो अल्लाह के रंग से सोना रंग भी किसी का हो सकता है? ये मुसलमानों पर जो रंग है ये अल्लाह, और पूरी तरह रंग गए उसमें। कौन कौन रंगे? तमाम सहाबा, तमाम अहले बैत, उसके बाद औलिया, सूफिया, अतकिया, उलमा, मुफस्सिरीन, मुहद्दिसीन। तारीख़ इंसानियत में बड़े लोग आए जो सिबगतल्लाह, अल्लाह के रंग में रंग गए। अकीदे मजबूत, तवक्कुल मजबूत, शुक्र मजबूत, सब्र मजबूत, हुजूर की गुलामी मजबूत। कि मेरा दिल करता है दो लोगों के नाम लूं जो पूरी तौर पर सिबगतल्लाह में रंग गए। एक नाम अंबिया में है, वो है हजरत इब्राहीम खलीलुल्लाह का। वत्तखज़ल्लाहु इब्राहीम खलीला, मैंने जनाब इब्राहीम अलैहिस्सलाम को अपना खलील बना लिया। और कैसे बनाया? व इज़िब्तला इब्राहीम रब्बुहु बिकलिमातिन फ़अतम्महुन्ना क़ाला इन्नी जाइलुका लिन्नासि इमामा। रब फरमाता है मैंने बाज़ बातों में जनाब इब्राहीम को आजमाया, मैंने इम्तिहान लिया। यारी तेरी सोना ते आजमाइशां तेरियां अग। सोना परखिया जामदाई, पहलो नाल अग्गां दे लग। अल्लाह फरमाते मैंने उनसे इम्तिहान लिया। फ़अतम्महुन्ना, फिर इम्तिहान लेने वाला फरमाता है वो मेरे इम्तिहान पे पूरे उतरे। क़ाला इन्नी जाइलुका लिन्नासि इमामा, फरमाया इब्राहीम अब मैं आपको लोगों का इमाम बनाने वाला हूँ। हज़रत इब्राहीम अंबिया में और उम्मत मुस्लिमा में जिसने पूरा रंग पूरी तरह ओढ़ा है ना अल्लाह का रंग, वो हज़रत अबू बकर सिद्दीक़, पूरी तरह सिबगतल्लाह। नबी पाक अलैहिस्सलाम ने फरमाया जन्नतियों की 360 निशानियां हैं, किसी में एक भी पाई जाए ना तो वो जन्नती है। हज़रत सिद्दीक़ अकबर धीमे बड़े थे, बात बड़ी आहिस्तगी से करते थे, लहजा बड़ा बुर्दबारी वाला था। धीमे से अंदाज में अर्ज की, हुजूर गुलाम में भी कोई 360 में से एक आध पाई जाती है। वो जन्नतियों की 360 अलामतें, किसी में एक पाई जाए अलामत तो बंदा जन्नती है। जन्नतियों की अलामतों में से तो बड़े धीमे अंदाज में, थोड़ा वो शोहरत से बचने वाला पीछे पीछे रहता है और जी चाहता है सारी गजलें उस प्यारे के नाम करें। पूछा को मेरे अंदर भी एक पाई जाती है? फिर हुजूर मुस्कुराए और जिस अंदाज का सवाल था उससे कई लाख गुना बेहिसाब गुना बढ़ के महबूब ने मुस्कुरा के कहा अबू बकर किसी में एक पाई जाती है, किसी में दो पाई जाती है, आपके अंदर तो 360 सारी की सारी पाई जाती है, सारी की सारी। लोगों ने बड़ी बड़ी जनाब सिद्दीक़ अकबर की शान बयान की। ये जो हम तो अल्हम्दुलिल्लाह मुरीद ही मौला अली के हैं ना, हमें जो शजरा दिया गया है ना, शजरा, हम हज़रत अली के मुरीद हैं। हमें जो हमारे बुजुर्गों ने शजरा दिया है ना, उसमें नबी पाक के बाद मौला अली का नाम है हमारे शजरा तरीक़त में। हम सच्ची मुच्ची के मुरीद हैं मौला अली के, मुरीद हैं शेर खुदा से। लेकिन हम इसलिए हज़रत सिद्दीक़ की तारीफ़ें करते हैं कि हमारे पीर मौला अली जनाब सिद्दीक़ की तारीफ़ करते हैं। मौला अली शेर खुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु तारीफ़ करते। बड़े लोगों ने शान सैयदना सिद्दीक़ अकबर बयान की। और नबी पाक के जो अल्फाज हैं ना, बात की तो शरह ही नहीं हो सकती। हदीस में बात ऐसे हुजूर के इरशादात है, शरह ही कोई नहीं, क्या तफसील करेंगे। यानी सही हदीस में हुजूर ने फरमाया मुझे जितना नफ़ा अबू बकर के माल ने दिया है किसी के माल ने नहीं दिया।
हुजूर फरमाने लगे गर मैं किसी को खलील बनाता तो अबू बकर सिद्दीक को बनाता। आप समझ रहे हैं चीज़ों को? मेरी बात पर गौर करना। बड़े लोग अजमत सिद्दीक बयान करते हैं। हमारे यहाँ खानकाह है आलो महार शरीफ है सियालकोट में, वहाँ खतीबुल इस्लाम पीर सैयद फैजुल हसन शाह साहब आलो महारवी रहमतुल्लाह अबुल कलाम उन्हें कहा जाता था। गुफ्तगू करने में महारत, सैयदजादे का रोब और खून रसूल की चाशनी। नक्शबंदी अपना सिलसिला तरीकत हज़रत सिद्दीक़ अकबर से शुरू करते हैं नबी पाक के बाद। नक्शबंदी सिलसिला तरीकत में नबी पाक के बाद हज़रत सिद्दीक़ अकबर का नाम है, फिर हज़रत सलमान फ़ारसी का, इस तरह करके वो अपना शजरा तरीकत मशाइख चलाते हैं। हज़रत पीर फैजुल हसन शाह साहब रहमतुल्लाह अलैह चूँकि जूरा शरीफ से वाबस्ता थे, नक्शबंदी सिलसिले में मुरीद थे, एक बात करते थे तो वो जिनसे मैंने सुनी उन्होंने भी बड़े वालेहाना अंदाज में सुनाई। कहने लगे बात करते थे जान निकाल लेते थे। कहते थे लोगों सुनो मैं सैयद हूँ, मेरी आंख देखो सच्चा सैयद हूँ। फरमाते थे मेरी तरफ देखो मैंने कुछ 4 किताबें पढ़ी हैं, पढ़ा लिखा सैयद हूँ। और फिर बात करते तो बात में और वजन पैदा करते। कहते अगर मुझे कहो तो मैं अपने से लेकर मौला अली तक अपना सारा शजरा नसब बयान करूं, मैं अपनी माँ से लेकर सैयदा फातिमा तक सारा शजरा नसब बयान करूं। फरमाया करते तो सुनो लोगों मैं बेटा अली का हूं पर मुरीद अबू बकर सिद्दीक का हूं, इसलिए कि मैं नक्शबंदी सिलसिला तरीक़त से हूँ, बेटा अली का हूँ पर मुरीद अबू बकर। ये देखो कमाल, ये शान है सैयदना सिद्दीक़ अकबर की। बयां हो किस ज़ुबान से मर्तबा सिद्दीक़ अकबर का कि महबूब खुदा महबूब है सिद्दीक़ अकबर का। लुटाया राह हक में घर कई बार इस मोहब्बत से कि लुट लुट कर हसन घर बन गया सिद्दीक़ अकबर का। नबी करीम ने फरमाया मस्जिद नबवी में जिसका भी दरवाज़ा खुलता है ना, सारे दरवाजे बंद कर दो। सही बुखारी है, सब बंद कर दो दरवाजे। अबू बकर सिद्दीक का दरवाज़ा ना बंद करना। आज भी किसी भी ज़माने में मस्जिद नबवी के सब दरवाजे बंद किए जा सकते हैं, लेकिन जिसके बाहर लिखा है ना बाबे अबी बकर सिद्दीक, वो दरवाज़ा कभी बंद नहीं होता, क्योंकि उस दरवाजे को मदीने वाले महबूब ने खुलवाया है। वो हमेशा चमकता। लोग शरारतें करते हैं और इंसानी तबीयत होती है कि शरारत की तरफ जल्दी मायल होती है। कोई अपना कद ऊंचा करने के लिए बाज़ औक़ात किसी बड़े आदमी के खिलाफ बात करता है तो लोग उसे भी गौर से सुनते हैं। ये भी एक तरीका होता है शोहरत हासिल करने का। ये जब भी आपको कोई शख्स नजर आए ना सहाबा में से, अहले बैत में से किसी के बारे में कच्ची बात करता, तो समझो बेचारा कमज़ोर है, ये बेचारा ना किसी नफसियाती उलझन का शिकार है। अपना कद ऊंचा करने के लिए किसी बड़े के बारे में बात करना, इस तरह कद ऊंचे नहीं होते कभी। ऐसे लोग, बहुत सारे लोग ऐसे हैं जिनकी कोई हैसियत ही नहीं बेचारों की। मैं उनसे कहता हूँ हमें ना अपनी औकात में रहना चाहिए। औकात से ऊंची बात हमारे दादा शेख थे हज़रत मौलाना मुस्तफ़ा रज़ा खान साहब, उनसे किसी ने हुजूर की 4 बेटियों के नाम पूछे तो हज़रत उठ के अंदर चले गए। उसने इतराज़ किया, देखो किताब देखने चले गए, इतने बड़े मुफ्ती हैं और बेटियों के नाम याद। हज़रत वापस आए तो दाढ़ी से पानी के कतरे गिर रहे थे। फरमाने लगे वज़ू करने गया था, मैंने हुजूर की बेटियों के नाम कभी बगैर वज़ू ज़ुबान से अदा नहीं किया। अपना कद देखें और उस कद में रहें, अपने कद से ऊंची कभी कोई बात ना करें, कभी कमज़ोर ना पड़े। और मैं आपको बतौर नसीहत बात करता हूँ अपने संगियों को, जहाँ दीनी लोगों पर बहस हो रही हो ना, किसी जगह पे कोई किसी सहाबी के बारे में अहले किसी किस्म की कोई बहस कोई बंदा भी छेड़े, अपने कान पूरी तरह बंद कर लो। और ऐसे किसी आदमी की किसी शरारत का शिकार कतई नहीं होना। ये बड़ा खौफनाक मंजर है। कुफर अगर कभी हमसे पूछेगा तो हम ये बताएंगे कि कुरूने उला के लोग भी लड़ते रहे थे, कोई ज़माना ठीक ही नहीं रहा था। क्या जवाब देंगे आप दुनिया? इसलिए बड़ों के मामलात के अंदर उलझने की ज़रूरत, बड़े थे, बड़ों की बातें बड़ी होती, इसलिए
اپنی زندگی میں جناب ابو بکر صدیق سے 3 باتیں سیکھ لیں. ایک تو انہوں نے وفا کر کے دکھائی ہر جگہ، اور دوسری بات یہ ہے کہ حضور کی رضا جس چیز میں تھی انہوں نے اپنے آپ کو اس چیز کا عادی بنایا، اور تیسری اہم اور نتیجہ خیز بات یہ تھی کہ دین کی امانت کو بطور امانت لیا ہے تو اسے امانت ہی سمجھا ہے. ان کے اپنے بیٹے جوان تھے، صحابی تھے، 4 نسلیں صحابی ہیں جناب صدیق کی، اور جناب عمر سے ویسے ان کی زندگی میں بنی نہیں، مقابلہ ہی رہا. حضرت عمر بھی کہتے ہیں میں ساری زندگی آگے گزرنے کی کوشش کرتا رہا. آپ کو ایسا نہیں ملے گا کبھی بھی کہ بڑا ان کا کوئی قریبی اکٹھے آنا جانا تھا، ایسا نہیں تھا. لیکن جب وہ وصال کر رہے تھے تو انہوں نے کہا میرے بعد امیر عمر فاروق ہوں گے. تو لوگوں نے شکوہ کر کے کہا کہ اتنے سخت آدمی کو بنا کے جا رہے ہیں. تو آپ نے فرمایا رب پوچھے گا نا ابو بکر سے. اور وہاں جو آپ کے جملے ہیں وہ بڑے شاندار ہیں. آپ فرمانے لگے میں دنیا سے جا رہا ہوں، اس وقت تو اس عالم میں تو بڑا جھوٹا آدمی بھی سچ بولنے لگتا ہے، اور میں تو ہوں ہی صدیق. فرمانے لگے رب کریم اگر مجھ سے پوچھے گا نا کس کو محبوب کی امت کا نگران بنا کے آئے ہو، تو میں عرض کروں گا مالک جو تیرے محبوب کی امت میں سب سے بہترین آدمی تھا اسے بنا کے آیا. اور پھر حضرت عمر نے بھی اس کو نبھایا. ان تؤدوا الامانات الی اہلھا، امانتیں اہلوں کے حوالے کرو، نا اہلوں کے حوالے نہ کرو. حضرت عمر رضی اللہ تعالیٰ عنہ سے کہا کہ آپ کا اپنا بیٹا بھی تو نیک ہے نا، اسے بنا دیں. آپ فرمانے لگے بنانے کی بات دور کی رہی، میرا بیٹا خلافت کے مشورے میں بھی شامل نہیں ہوگا. حالانکہ حضور نے فرمایا تھا ان کے بیٹے کے لیے راجل صالح، تیرا بیٹا نیک آدمی، میں مشورے میں بھی شامل کیوں؟ فرمایا اس نے تو ایام طہر میں اپنی بیوی کو طلاق دے دی تھی. جسے بیوی کو طلاق دینے کا طریقہ نہیں آتا اسے مسلمانوں کا نگران بنا دو، یہ کیسے ہو سکتا ہے؟ یہ دیانتدار لوگ تھے. اپنی زندگی میں ان چیزوں کو غور سے دیکھیں. اور جو بات شروع کی تھی پھر اسی پر آتا ہوں، اپنے کام کا لطف لیں، اپنے کام کا مزہ لیں، اس کا سرور حاصل کریں، اس کا ذائقہ. میں کراچی میں تھا، ایک ادارے کا دستار فضیلت کا جلسہ تھا، تو مجھے مفتی صاحب میرے کان میں کہنے لگے کہ بچے پڑھائی پر توجہ نہیں کرتے. میں نے ان سے کہا جو توجہ نہیں کرتا اس کی پڑھائی چھڑوا دے، اسے کہیں جس طرف تیری توجہ ہے تو وہ والا کام کر لے. جن کو جبرن پڑھاؤ گے وہ کل کو تبلیغ کیا کریں؟ میری بات کی سمجھ آ رہی؟ ڈنڈے سے جس کو پڑھانا ہے کہ نہیں تجھے پڑھانا ہی ہے. اور یہاں ایک صاحب اپنے بچے کو لے کے آگے مار مار کے اسے حفظ کرانا ہے. تو میں نے کہا نہیں پڑھتا تو کچھ اور کرا لیں. کہنے لگے ہماری بخشش کا بھی ذریعہ بن جائے گا. تو میں نے کہا آپ خود اس طرح کے عمل کریں نا، اللہ بخشش کے اسباب پیدا کرے. وہ اپنی بخشش اس پہ ڈال رہے ہیں اور اس کی حالت یہ ہے کہ وہ چوتھے دن دوڑ جاتا ہے. تو بوجھ بنا کے کوئی کام نہیں کریں، کام کا مزہ لیں، انشاءاللہ تعالیٰ سکون حاصل ہوگا. ہماری طرح کا ماحول بنائے نا جی. پابندی لگاتے تھے سارے گھر والے نہیں پڑھنا، چوری پڑھتے تھے، چوری. لیکن بغاوت کر کے پڑھنے میں اور تھوڑا سٹائل ذرا ہٹ کے برساتاں وچ میں خانے دی چھت اتے بہ کے پیتی ہے. میں پہلا واہ نہ رندا تو جنہ کھلی بغاوت کیتی